पुलिस ग्राउंड म ना एक कार्यक्रम रखे हवे, जेमा ओमन पुलिस वाला मन ला राखी बांधत हवे, ताकि ओहू बेचारा मन ला अपन घर के याद मत आए। जैसे कि संगी हो, आप मन ला पता है कि राखी के त्योहार आने वाला है, और राखी के त्योहार काबर होथे, कोन बर होथे? जैसे कि आप मन ला पता है, भाई बहिनी मन बर। लेकिन कोनो मन ऐसना भी होथे, जे मन के ना भाई या बहिनी अपन घर ले दूर रथे, या भाई या बाहिर कमाए खाए बर आ जाथे। ऐसने कुछ होथे, जब आप मन पुलिस कर्मी होवा, सुरक्षा कर्मी होवा, तो वही सब चीज ध्यान में रख करके जो हेल्पिंग हैंड फाउंडेशन हर हवे, वो आज पुलिस ग्राउंड म ना एक कार्यक्रम रखे हवे, जेमा ओमन पुलिस वाला मन ला राखी बांधत हवे, ताकि ओहू बेचारा मन ला अपन घर के याद मत आए। अब आप मन ला देख लो पूरा कार्यक्रम कैसे होवत हे। रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का ही छाए, छाए। वंदे मातरम। बोलो भारत माता की। जैसे कि आज राखी का कार्यक्रम रखा गया था, तो ऐसे बहुत सारे पुलिस वाले होते हैं जो अपने घर से दूर रहते हैं। ऐसे बहुत सारे पुलिस वाले होते हैं, सुरक्षाकर्मी होते हैं जो अपने घर से दूर रहते हैं, वो अपने घर नहीं जा पाते, और उस कड़ी में ऐसा कार्यक्रम रखा जाता है। सर, आप क्या कहना चाहेंगे? उसके लिए बहुत बेहतर कार्यक्रम था, और बहुत दूर रहते हैं फोर्स के लोग, बहन से नहीं मिल पाते हैं, जिसकी पूर्ति हुई है। अग्रवाल जी। नाम है आप मन के? मोर नाम हर नीलम अग्रवाल है। नीलम दीदी, बताओ, आप मन कितना टाइम ले कार्यक्रम करत सॉन्ग हो? बजा दीजिए प्लीज। हम लोग तो सुबह से ही 9 बजे से ही कार्यक्रम में भिड़े हुए हैं आज। अच्छा, पहला साल रहिस आप मन के? हाँ, हम लोग का पहला साल ही है। बाकी हाँ। हाँ, कोनो भाषा में बोलो, कोनो दिक्कत नहीं है। हमर अभी तो नया साल, अभी पहला साल हुए हे हमर मन के। अच्छा, मतलब आप मन के कार्यक्रम जो हरे, वो पुलिस वाला मन बर ना बहुत मददगार है, जे मन अपन घर ले दूर रथे। मेंबर से निवेदन है। जेन मन अपन घर ले दूर रथे, सुरक्षाकर्मी मन, ओमन बर आप मन के जो कार्यक्रम हवे ना, बहुत मददगार हवे। आप मन कैसे सोच ला लाए हव? इसके बाद का मकसद रहिस, बतावा। सेलिब्रेशन चालू होगा। हमर मन के ना, ऐसे तो कोरोना काल ले चालू है, हेल्पिंग हैंड फाउंडेशन क्लब जो है, ये कोरोना काल ले चालू है हमर मन के ह। लेकिन अभी पुलिस भैया मन ला, सब ला रक्षा बंधन मनात हन, ओकर संग में बहुत जोर शोर से मनात हन हमन। हम लोग को बहुत ही अच्छा लगा। लास्ट ईयर जब हम लोगों ने किया था ना, इतना अच्छा लगा उनसे बात करके। वो लोग भी बहुत खुश थे कि हमें कोई राखी बांधने आए है। तो हम लोग ने बहुत इसलिए सोचा कि इस साल भी हम लोग करेंगे और सबको बुलाएंगे, सबको अच्छे से बांधेंगे राखी करके। जी, नाम बता दो अपना। मैं बबीता अग्रवाल, स्टेट प्रेसिडेंट, वुमेन विंग। संगियो, अभी आप मन देखे हो कि कैसे पुलिस वाला मन ला राखी बांधे जाथे, ताकि ओहू मन ला अपन घर के याद मत आए। आप मन देखे हो कार्यक्रम के दौरान म बहुत सारा कार्यक्रम घलो होए, सांस्कृतिक कार्यक्रम होए हे और देशभक्ति गाना घलो चलाए गे हे। बाकी इसना पूरा कार्यक्रम म जेमा पुलिस वाला मन के भी सहयोग किया जाथे, पुलिस वाला मन अकेला मत फील हो, ये बात के ध्यान रखे जाथे। एमा आप मन का राय हे, अपन कमेंट बॉक्स बता सकत हव। अगर आप मन ला खबर अच्छा लगिस हे, देखत रहो सीजी भास्कर। मैं हूं कान्हा राजपूत, रायपुर।